दाल फ्राई बनाए बर 1 कप राहर दाल ले ले हव। दाल ला बढ़िया से दो तीन पानी धो लूहूँ। दाल ला धोए के बाद कुकर में डाल दूहूँ आधा गिलास पानी, संगे में डाल दूहूँ 1 चम्मच नमक अउ 1 छोटे चम्मच से भी कम हल्दी पाउडर। पानी ला थोड़ा से डबका लूहूँ, ओकर बाद ढकना ला लगा दूहूँ। अइसे ए तरीका ले दाल ला पकाए में सीटी बजे के समय जो कुकर से पानी निकलथे दाल वाले, वो पानी नइ निकले। तो एकर आप मन ह देख सकथो, हमर दाल ह पक गे हे, कुकर बिल्कुल साफ हे, है ना? तो एकरा दाल ह बढ़िया से पक गे हे, आप मन ह देख सकथो, बढ़िया से दाल ह घुल गे हे। आधा दाल ह बढ़िया से घुले हे, आधा दाल ह नइ घुले हे। तो बस हमला ऐसे ही दाल चाहिए रहिसे, परफेक्ट दाल बने हवे। तो एकरा मैं ह दाल ला फ्राई करे बर दो ठो मीडियम साइज के टमाटर ले ले हव, एक ठो मीडियम साइज के प्याज हे, दो ठो हरियर मिर्चा हे और लहसुन हे। कढ़ाई म तेल डाल दूहूँ, तेल ह गरम हो गे हे। अब डाल दूहूँ 1 छोटे चम्मच सरसों, 1 छोटे चम्मच जीरा। तो एकरा लहसुन, मिर्चा, प्याज मन ला मैं ह काट के रखे हव। अब डाल दूहूँ मैं कटे हुए लहसुन, कटे हुए मिर्चा अउ प्याज, सबो ला बढ़िया से डाल के मिक्स कर लूँ। अब प्याज ला बढ़िया से भूंज लूँ। तेकर हमर प्याज ह बढ़िया से भुंजा गे हे। अब डाल दूहूँ टमाटर। टमाटर डाले के बाद डाल दूहूँ थोड़ा से नमक, काबर कि दाल में भी थोड़ा सा पहले नमक इस्तेमाल करे रहे हव और नमक डाले से टमाटर ह जल्दी से गल जही। तेकर मैं टमाटर के गलत ले बढ़िया से टमाटर ला पका लूँ। तेकर टमाटर ह बढ़िया से पक गे हे। अब डाल दूहूँ 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर। दाल में भी पहले हल्दी इस्तेमाल करे रहे हव। अब डाल दूहूँ मैं 1 चम्मच से भी कम मिर्ची पाउडर, 1 चम्मच से भी कम धनिया पाउडर, अब 1 छोटे चम्मच से भी कम गरम मसाला। सबो ला बढ़िया से मिक्स कर लूँ। अब 1-2 मिनट मसाला ला बढ़िया से भूंज लूहूँ। मसाला ह बढ़िया से भुंजा गे हे, आप मन ह देख सकथो, तेल भी ऊपर आ गे हे। तो अब डाल दूहूँ मैं ह पके हुए दाल। अगर आपके दाल में पानी कम हे तो आप मन ह गरम पानी के इस्तेमाल कर सकत हो, और जितना भी पतला या गाढ़ा चाहिए ओकर हिसाब से आप मन ह दाल ला बना सकत हो। तेकर दाल ह बढ़िया से डबके लगिस हे। अब डाल देहूँ दो सूखा लाल मिर्ची, जेला मैं ह कढ़ाई में तेल गरम करके बढ़िया से मिर्चा के भुंजात ले तल ले हूँ। एकर से दाल के स्वाद ह बढ़ जही। अब डाल देहूँ बारीक कटे हुए हरा धनिया। एकर हमर दाल ह बनके तैयार हे। आप मन ल जतना भी पतला या गाढ़ा दाल बनाना हे, ओकर हिसाब से आप मन ह दाल ला बना सकथो। तो एकर हमर दाल ह बनके तैयार हे। बहुत ही स्वादिष्ट बने संगवारी हो दाल ह। तो है ना संगवारी हो, दाल फ्राई बनाना आसान। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक करे बर, साथ ही संगवारी हो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।